ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सल्लग होवत बरसात के सेती बस्तर संभाग के कतको हिस्सा म बाढ़ के हालात बन गे हे। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछु इलाका मन म अति भारी बरसा होय के चेतावनी हे। केंद्रीय राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू ह जगदलपुर प्रवास के दौरान अधिकारी मन ल केंद्रीय योजना मन के क्रियान्वयन अउ प्रगति के निरीक्षण करे बर किहिन। अउ एनडीए के राष्ट्रपति पद के उम्मीदवार द्रौपदी मुर्मू 15 जुलाई के छत्तीसगढ़ प्रवास म आही अउ इहां के सांसद अउ विधायक मन ले समर्थन मांगही। अब समाचार विस्तार ले। सल्लग होवत बरसात के सेती बस्तर संभाग के कुछु हिस्सा मन म बाढ़ के हालात बन गे हे। बस्तर के संगे संग सीमा ले लगे राज्य महाराष्ट्र अउ तेलंगाना म घलो बीते करीब एक सप्ताह ले मूसलाधार बरसात होवत हे। एकर ले नदिया अउ नरवा मन खतरा के निशान ले ऊपर बोहात हे। गोदावरी नदिया के बैक वाटर म सुकमा स्थित सबरी नदी उफान म हे, जेकर सेती कोंटा अउ चट्टी के बीच वीरापुरम पुलिया के तीर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म करीब 5 फुट ऊपर ले पानी बोहात हे। छत्तीसगढ़ के आखिरी छोर म बसे ए गांव आंध्र प्रदेश अउ तेलंगाना राज्य के सीमा म हे। इहां पानी भरे ले छत्तीसगढ़ अउ आंध्र प्रदेश के सड़क संपर्क टूट गे हे। बीजापुर अउ नारायणपुर जिला म मौसम विभाग ह रेड अलर्ट जारी करे हे। सल्लग होत बरसात के सेती बीजापुर जिला म बाढ़ के खतरा बाढ़ गे हे। जिला के कोडेनार गांव म 3 दिन पहिली मिंगाचल नदिया म बोहाय एक झिन ग्रामीण के अब तक पता नइ चल पाए हे। उहें, तोयनार, चेरपाल अउ पंगल समेत 24 ले जादा गांव मन के संपर्क जिला मुख्यालय ले टूट गे हे। इंद्रावती नदिया सहित छोटे बड़े सबो नरवा मन उफान म हे। कोंडागांव जिला म घलो नदिया नरवा मन के संग खेत म पानी भर गे हे, जेकर ले किसान अपन फसल के नुकसान ल लेके हलाकान हे। जिला म बीते सनिच्चर ले सल्लग बरसात होवत हे। इही बीच, मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म दुर्ग, रायपुर, बिलासपुर अउ बस्तर संभाग के कतको जिला मन म भारी ले अति भारी बरसा होय के संभावना जताए हे। उहें, बस्तर संभाग म एक दू जगह मन म घलो भारी बरसा होय के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के अनुसार दक्षिण तटीय ओडिशा अउ ओकर तीर म स्थित निम्न दाब के क्षेत्र मजबूत हो गे हे। उहें, ऊपरी हवा म एक चक्रवाती घेरा हवय, जेकर चलत काली राज्य म जादातर जगह मन म हल्का ले मध्यम बरसात होय के या फिर गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना जताए गे हे। केंद्रीय जल शक्ति अउ जनजातीय राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू ह अधिकारी मन ल केंद्रीय योजना मन के क्रियान्वयन अउ प्रगति के निरीक्षण करे बर किहिन। केंद्रीय राज्य मंत्री ह जगदलपुर प्रवास के बेरा जिला कलेक्टर सहित आने अधिकारी मन के संग समीक्षा बैठक करिन। बैठक म ओमन ह जल जीवन मिशन, स्वास्थ्य मिशन, एकलव्य विद्यालय, विशेष केंद्रीय सहायता मद, वन धन केंद्र अउ राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन सहित आने योजना मन के बारे म जानकारी लीन। ओमन ह जल जीवन मिशन के समीक्षा करत अधिकारी मन ल निर्देश देन कि अवइया बछर के दिसंबर महीना तक काम पूरा कर ले जाय अउ गुणवत्ता के घलो धियान रखे जाय। श्री टुडू ह स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ल वनवासी क्षेत्र म चिकित्सक अउ स्वास्थ्य कर्मी मन के उपलब्धता सुनिश्चित करे बर किहिन। राज्य के कांग्रेस सरकार डहार ले युवा मन ल बेरोजगारी भत्ता नइ दे जाय के विरोध म भारतीय जनता पार्टी 24 अगस्त के राजधानी रायपुर म विरोध प्रदर्शन करही। ए जानकारी केंद्रीय जनजातीय विकास राज्य मंत्री रेणुका सिंह ह दीन हे। भाजपा के प्रदेश कार्य समिति के बैठक म शामिल होय के बाद भिलाई म पत्रकार मन ले चर्चा करत ओमन बतइन कि प्रधानमंत्री आदर्श विकास योजना के माध्यम ले छत्तीसगढ़ के 4000 गांव मन ल विकसित करे जाही। संगे संग आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत देशभर म स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के 51 संग्रहालय बनाए जाही। केंद्रीय राज्य मंत्री ह बतइन कि भिलाई म होय प्रदेश कार्य समिति के बैठक म छत्तीसगढ़ के राजनीतिक हालात मन ऊपर चर्चा होइस हे। श्रीमती सिंह ह बतइन कि एनडीए के राष्ट्रपति पद के उम्मीदवार द्रौपदी मुर्मू 15 जुलाई के छत्तीसगढ़ प्रवास म आही अउ इहां के सांसद अउ विधायक मन ले समर्थन मांगही। केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह ह काली ले 4 दिन के कोरबा प्रवास म रही। अपन प्रवास के बेरा केंद्रीय मंत्री 14 के कोरबा स्थित जिला पंचायत कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले दिल्ली म आयोजित नेशनल वाटरशेड कॉन्फ्रेंस म शामिल होही। एकर बाद ओमन ह जिला पंचायत के अधिकारी मन संग आने-आने शासकीय योजना मन ला लेके समीक्षा बैठक करही। ए बेरा श्री सिंह ह भारत सरकार के योजना मन के लाभार्थी मन संग चर्चा घलो करही। उहें, प्रवास के बेरा केंद्रीय मंत्री 15 जुलाई के कोरबा जिला म संचालित आने-आने विकास कार्य के निरीक्षण घलो करही। संगे संग ओमन ह रजकम्मा अउ कोरकोमा गांव घलो जाही। प्रवास के आखिरी दिन 16 जुलाई के केंद्रीय मंत्री ह रायपुर ले होत दिल्ली बर रवाना होही। राजनांदगांव के पुलिस लाइन म कोरकोट्टी माओवादी हमला म शहीद जवान मन के 13वां बरसी म आज ओमन ला श्रद्धांजलि दे गिस। रक्षित केंद्र म होए ए कार्यक्रम म शहीद जवान मन के परिजन मन ला घलो सम्मानित करे गिस। एमा सांसद संतोष पांडेय अउ आने जनप्रतिनिधि मन संग वरिष्ठ पुलिस अधिकारी मन घलो मौजूद रिहिन। जानकारी बर बता दन कि बछर 2009 म 12 जुलाई के राजनांदगांव जिला के तत्कालीन पुलिस अधीक्षक विनोद कुमार चौबे सहित 29 पुलिस जवान मन माओवादी हमला म शहीद होगे रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। जेईई संयुक्त प्रवेश परीक्षा 1 के परिणाम म राज्य म संचालित प्रयास अउ एकलव्य विद्यालय के लइका मन ह शानदार प्रदर्शन करिन। परीक्षा म प्रयास विद्यालय के 137 अउ एकलव्य के 48 लइका मन के चयन होना तय हे। लइका मन के सफलता म अनुसूचित जाति अउ जनजाति मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह खुशी जताइन। जेईई संयुक्त प्रवेश परीक्षा 1 म रायपुर स्थित प्रयास बालक आदिवासी विद्यालय के छात्र हिमांशु साहू ह राज्य म सबले जादा अंक पाए हे। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, रायलसीमा के ओ स्वतंत्रता सेनानी के नांव का हे, जउन ब्रिटिश सेना म अतना डर पैदा कर दे रिहिस कि ब्रिटिश सेना ह ओकर मउत के बाद घलो ओला सार्वजनिक रूप ले फांसी दिस अउ ओकर शव ल लोगन मन ल देखाय बर 30 बछर तक पिंजरा म राखिस। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या फिर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हें। भाग्यशाली प्रतिभागी मन ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। शतरंज ओलंपियाड 4 रिले अवइया 16 जुलाई के रायपुर पहुंचही। इहां ले ए ओलंपियाड मसाल रायपुर शहर के भ्रमण करत पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम पहुंचही। ए बेरा टॉर्च रिले के तेलीबांधा चौक अउ नगर घड़ी चौक म स्वागत करे जाही। पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म कार्यक्रम के आयोजन घलो करे जाही। जानकारी बर बता दन कि शतरंज ओलंपियाड के 95 साल के इतिहास म भारत ल पहिली घांव ओलंपियाड के मेजबानी के मौका मिले हे, जेमा 188 देश शामिल होही। आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत 75 शहर मन म ए शतरंज ओलंपियाड रैली निकाले जात हे। ए भारत म आयोजित होवइया अब तक के सबले बड़े खेल आयोजन होही। एखर बर टॉर्च रिले के आयोजन 19 जून ले शुरू हो गे हे, जउन 28 जुलाई तक चलही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सल्लग होत बरसात के सेती बस्तर संभाग के कतको हिस्सा म बाढ़ के हालात बन गे हे। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछु इलाका मन म अति भारी बरसा होय के चेतावनी हे। केंद्रीय राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू ह जगदलपुर प्रवास के दौरान अधिकारी मन ल केंद्रीय योजना मन के क्रियान्वयन अउ प्रगति के निरीक्षण करे बर किहिन अउ एनडीए के राष्ट्रपति पद के उम्मीदवार द्रौपदी मुर्मू 15 जुलाई के छत्तीसगढ़ प्रवास म आही अउ इहां के सांसद अउ विधायक मन ले समर्थन मांगही। एकरे संग छत्तीसगढ़ी बुलेटिन इहें सिराथे। जय जोहार।